अरब में इहा हालत हुई जो पंहिंजे बचनि खे माराए छॾींदा हुआ, ज़्यादती अयाल जी उन्हनि खे परेशान कंदी ऐं चवंदा त हेतिरा माण्हू आहिनि हिनखे केरु खाराईंदो केरु कंदो। हिननि खे इहा ख़बर नथी पए त अलाह तबारक व तआला कहिड़ो बादशाह आहे। हिकु खजूर जे खोखड़ीअ मंझां हिकिड़ो तनो पैदा थो करे, वण थो करे, उहो वण वॾो थी थो वञे, पोइ 100 वर उनजी उमिरि हले थी। खजीअ जा वण अहिड़ा हिकिड़ो खोखड़ो आहे नंढड़ो ॿेर जो उन मंझां वण थो पैदा थिए, पोइ उहो वण 100 वर 150 वर हले थो। हाणे अंदाज़ो करियो त इन विच में इन जूं लकड़ियूं, पता, ॿूर, फर, केतिरा मण थिया हूंदा ऐं इहो सभु हीअं करे मरोड़े पंहिंजे कुदरत जे मुठ में ॾेई खोखड़े में अंदरि दॿे छॾे अथई। 100 वर हले त बि ॾींदो रहे, 500 वर हले त बि ॾींदो रहे। अलाह ताला खे अहिड़ी हिकिड़ी वॾी शइ खे सिमेटण जी ताक़त आहे जो वॾी शइ खे सिमेटे ऐं नंढड़ो करे छॾे, पोइ उनखे खोले। इन मंझां रब ताला असांखे इबरत ॾिनी आहे। इन फी ज़ालिक लइबरत उलिल अलबाब, अक़लमंदनि जे लाइ इबरत आहे। उहा कीअं? मां असां हिकिड़े दोस्त ख़बर कई त हिन वक़्त में हिकिड़ा अहिड़ा समझदार माण्हू पैदा थिया आहिनि जिन पंहिंजे खुर्दबीननि जे ज़रिए हिकिड़े अहिड़े मुल्क खे ॾिठो आहे, एॾी फिज़ा खे ॾिठो आहे हिन आसमान जे अंदरि। आसमान घणो परे आहे एतिरो वेझो कोन्हे जो हिते जेके असांजा 5 सेकंड घड़ीअ में ई गुज़रनि था, 5 सेकंड ई गुज़रंदा आहिनि, उन जे मुक़ाबले में उते 25,000 वरिया गुज़रनि था। हाणे अंदाज़ो करियो, इहा ॻाल्हि तव्हांखे सम्झ में सरासर त न ईंदी, पर ॿुधो त सही, पर हे गोल कढो वॾो, हिते रखोसि विच ते नुक़्तो, हुन नुक़्ते जे भरिसां जेका हरकत थींदी, नुक़्ते जे भरिसां हरकत थींदी आहे, नुक़्ते में हरकत न हूंदी आहे। नुक़्ते जे भरिसां जेका हरकत थींदी सा भरी वार जे अध जेतिरी चोरियूं त होॾो उन जे मुक़ाबले में जेको ॿाहिरि लिको आहे न, उन में हेॾो सारो टुकड़ो थी वेंदो गोलाई में। अलाह तबारक व तआला जहान खे इन उसूल ते ठाहियो आहे। हिते 5 सेकंड ते 25,000 वरिया, एॾो अलाह जो मुल्क आहे कुशादो। पोइ जॾहिं अहिड़ो अलाह आहे जो हिकिड़े खोखड़े में 1000 मण खजूर जा, सवे मण खजूर जा करे थो सघे, हुन जूं पतियूं, हुन जूं छड़ियूं, हुनजा खाबर, हुनजा हेॾो वॾो अलाह ताला रिज़्क़ वारो तबारक अल्लाह अहसनुल ख़ालिक़ीन, अलाह ताला बरकत वारो आहे। पोइ इहो अलाह ताला जॾहिं हेॾो पैदा कंदा हुआ, थोरो अॻु में जॾहिं अयूब साहिब खे परेशानी थी, हुन वीचारे दाह कई, चई कसरत नसल से जितना डरता हूं तॾहिं डर से इतना नहीं डरता। इहो जुमिलो आहे हिकिड़ो, कसरत नसल से जो डरता हूं तॾहिं दल से नहीं डरता। तॾहिं डर चवंदा आहिनि माकड़ जे वलरनि खे, माकड़ जा वलर ते मुल्क मिलनि ऐं हिते सॼो फसल खाई वञनि ऐं वण टुके वञनि, गाह खाई वञनि, वॾी तकलीफ़ ॾेई वञनि। अयूब चयो त मां इन्हनि माकड़नि खां बि एतिरो नथो ॾिजां जेको हाणे ॿार नवां पैदा थिया आहिनि इन्हनि खां ॾिजां थो त इहे अलाए छा कंदा माना काॾो खाईंदा रिस्क। अयूब खे हिन ॻाल्हि जी ख़बर न हुई, तंहिं वक़्त में एतिरे क़दुरु एग्रीकल्चर कल्चर असांजो कोन हो जो होड़े हाणे तरक़ियूं थियूं। हाणे त इहा हालत आहे जो जेके ज़मीनूं अॻे 10 मण ॾींदियूं हुयूं से ज़मीनूं हाणे 80 मण थियूं ॾियनि। अॻे 10 मण, हाणे 80 मण। ज़मीन साॻी, जिलेब अॻे 10 मण ॾींदो, वधि में सुठो चवंदा त साईं 10 मण जिलेब ॾिना आहिनि। जे 20 मण थी विया त पोइ त चवंदा क़यामत क़ाइम थी वई, नामुमकिन हूंदो हो। पर 10 मण भली ज़मीन हूंदी, हाणे उहा ज़मीन 80 मण थी वई। मुंहिंजो मतिलबु आहे त अलाह तबारक व तआला हिकिड़ो अखर फरमायो आहे क़ुर पाक में, तबारक अल्लाह अहसनुल ख़ालिक़ीन। अलाह ताला बरकत वारो आहे, ॾाढो सुहिणो ख़ालिक़ आहे। हिन मथां अजब नथो लॻे त हे हिकिड़ो बिजली घर रोज़ असांजे मथां सुबुह जो अचे वरी शाम जो ॾही थो वञे सिज जो। 1000 साल गुज़रिया अथसि त न इहो फ्यूज़ थियो आहे, न इन जी रोशनी झकी थी आहे, न को इनखे कॾहिं का अहिड़ी बाहि लॻी आहे जो सड़ी वञे वरी ॿिए ॾींहुं ईअं अचे। अलाह ताला एॾो हिकिड़ो सिज पैदा करे छॾियो आहे जेको 1000 वरनि खां हले थो, उन में खोट न आई आहे। हीअ ज़मीन साॻी आहे, 1000 वर गुज़रिया आहिनि, फसल पोखूं हे हो सभु सलाह भड़गा पिया थियनि, का खोट नथी अचे। 1000 मण इन मंझि कमंद पोखियो त खंडु निकिरी अचे, वरी साईं जे अकनि जा फसल पोखियो, निमू पोखियो त 100 मण रस वलियो, कड़ाण निकिरी अचे, ज़मीन साॻी। जेकॾहिं तव्हां उते ई कमंद ऐं तव्हां अकु पोखियो त अक बि थींदा, कमंद बि थींदा, अकु कौड़ो हूंदो, कमंद मिठो हूंदो। ईअं अलाह ताला हुन में अंदरि हिजाब रखियो आहे। पर मां त पहिरियों मां बरज़ख़ुल बयान, इन में अहिड़ा मां हिजाब ॾिना आहिनि जो पाण में न तकरबा, न खंडु, न को रस वञे। इहा आहे मार्फत अलाह जी।
जंहिं रब ताला जी मार्फत ईअं कंहिं माण्हू खे हासिल थी त पोइ हीअं दुनिया जी कंहिं शइ अखि घणी बि न ॾिसंदो, अखि घणी बि न ॾिसंदो, चवंदो त बेशक अलाह कोई अलाह जेको पैदा कंदड़ कोई मुसबर सारी दुनिया खे हलाईंदो।